सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमू मन अभी थोड़ा ठीक हन संगवारी हो। नानू ह भी ठीक लगत हे 2-3 दिन से, तो मैं सोचे हूँ कि अब वीडियो बनाए ला स्टार्ट कर देथव। आप मन भी पूछत रहे हो का हो गए, वीडियो कइसे नहीं आथे, तो अब स्टार्ट कर दे हूँ मैं वीडियो बनाए ला। तो अभी पड़ोस के दाई आए हे बैठे बर, उही कुछ कुछ बोल के हंसवात हे। अभी शाम के समय हो हे, तो मैं नानू के कंघी कर देथव, ओखर बाद फिर अपनो कंघी वंघी करहूँ करके। अभी काम बचे हे, वही बर्तन वर्तन धोना, झाड़ू लगाना, तो बस वही बचे हेवे। तब तक मैं ह कंघी करत हव, कुछ कुछ हंसवात हे दाई ह, तो ओखर में गोठियात हन, हंसत हन, ऐसे करके। तो पिछला वीडियो में आप मन बहुत सारा कमेंट करे हो संगवारी हो, तो ओखर पर बहुत बहुत धन्यवाद। आप मन हमर दुख में शामिल होए हा अउ समझाए हा ओखर पर। कखरो दुख में शामिल होना बहुत बड़े बात होथे, अउ आप मन हमर दुख में शामिल होए हा, ओखर पर फिर से एक बार धन्यवाद आप मन के। तो आए रहिसे नानू के माँ मन, ओखर बहिनी, दोनों बहिनी, ओखर अम्मा, ओखर दादी, सब कोई आए रहिन हे, रहिन हे 6-7 दिन तक। ओखर बाद फिर गइन हे, बोलत रहिसे कि नानू ला लेग जतेन अइसे कहिके बोलिन हे, लेकिन हमी मन नहीं भेजे हन, काबर कि एखर तबीयत एक छिन म खराब होथे, इतना खराब हो जाथे कि आदमी डर्रा जाही तइसना। तो इलाज करवाए बर करवातिस ओहू मन ह, लेकिन ऐसे बात नहीं है। लेकिन का है, अभी एखर इलाज पानी एक जगह से चलत है, तो हमन सोचेन कि कुछ दिन रह लेथे। अब ए माँ ए तो एहू ल दुख है, ओतके कन बाप बने के खुशी मोर भाई ओल रहिसे, तो ओहू ला तो दुख होत होही। तो दोनों झन अभी एक साथ रही, अउ थोड़ा बहुत अभी कुछ दिन के बाद म फिर से चेकअप करवायल जाही, ओकर बाद फिर एक आध हफ्ता के बाद म फिर जाही, ऐसे करके। तो कुछ दिन के बाद म जाने वाला है अपन मइके। तब तक हमन पूरा ख्याल रखत हन। आप मन के कमेंट रहिसे कि नानू के ध्यान रखा, तो पूरा ध्यान रखत हन। ओकर सामने म बिल्कुल भी उदास नहीं होन, ओला खुश रखे के कोशिश करत हन। अउ ओहू ह अपन तरफ से दिखाथे बिचारी ह कि ओहू ह अच्छा है। तो थोड़ा समय लगही, बाकी सब ठीक हो जाही संगवारी हो। अउ एती बर आज बाबू के बर्थडे रहिसे, तो नानू हर जब से आए तब से बर्थडे ला मनाथे। तो केक लेके आए हे गोलू ह, छोटे से ही लेके आवे, मत ला अइसे कहत रहिस बाबू भाई कि मत ला बेटा, नहीं काटव केक अइसे कहिके, लेकिन फिर भी से का होथे, लइका खिलवारी है ना। एदे चिंटू ह भी सुबह के कहत हे कि आज बाबू के बर्थडे, तो केक खाएंगे, केक खाएंगे, तो कहिथे छोटे असन लाबे, ऐसे करके। तो एदे दोनों ममा भांचा गे रहिन हे, अपन लेके आइन हे केक। तो अभी हमर मन के खाना पीना हो चुके हे, खाना खा लिए हन। बाबू हर केक ला नहीं काटत रहिसे, भइगे नहीं काटव, नहीं काटव कहिके, लेकिन नानू कहिथे काट ले पापा, गोलू भी कहिसे कुछ नहीं हो, काट ले, काट ले। तो फिर एदे कपड़ा वपड़ा पहनिस, तो चिंटू कहिथे बाबूजी आप कहाँ जा रहे हो? तो बाबू कहिथे बस स्टैंड जा रहा हूँ। तो कहिथे मैं भी जाऊँगा, केक ला छोड़ दिस, मैं भी जाऊँगा कहत हे। तो मैं बोले केक काटे बर कपड़ा पहनिस बेटा, मैं वीडियो बनात हूँ, तो ऐसे ही है। तो फिर मैं ही ह केक काटहूँ कहिके बैठ गए हे, चिंटू ह देत नहीं है हमन ला। तो अम्मा के भी अभी अब आप मन ला आगे बताहूँ। तो अभी अम्मा, बाबू, चिंटू तीनों झन मिलके काटही केक ला। Happy birthday to you. Happy birthday dear बाबूजी। अम्मा जी, या चिंटू जी, सबको, बाबूजी को भी, अम्मा जी को भी और चिंटू जी को भी। ऐसे ही रखना ना। हाँ, ज़्यादा ही मत। अम्मा के तो फिक्स टाइम टेबल पता नहीं है, बस इसने है कुछ महीना के छोटे बड़े शायद ही मन ह, तो ये दोनों के एक साथ ही जन्मदिन मना लेथन। तो एती बर सब एक दूसर ला केक खिलात हे। अउ का कहूँ, फिर अभी नानू भी अइसे केक खिलात हे। अउ इमन ह वीडियो अपन कब से स्टार्ट करही नहीं पता। घर के मन तो कोई कोई बोलत हे कि वीडियो अभी मत बनाओ तुमन ह, ऐसे करके। ये सब वीडियो म बताए से मतलब मन म कई ठो ख्याल आथे ना कि वीडियो म सब चीज़ ला बताए गे हे, बहुत झन देखे हे। तो मैं ह बोलत रहेंव, अम्मा भी बोलत रहिसे कि हम ही बस मन नहीं, पूरा बहुत झन अपन वो सब चीज़ ला शेयर करथे। फिर तुरंत तुरंत बताए भी नहीं रहेन हमन ह, 4 महीना के होलिस हे ओखर बाद ही बताए रहे हन। तो अब भगवान के ही मर्जी रहिसे, तो मैं अम्मा बोलत रहेन कि वीडियो म जब बिजी हो जाही तो ध्यान ह ओती ले हटही, ऐसे करके। तो अब देखत हन, बात करे हन तो मन बोलिस, गोलू बोलिस हे कि देखबो, जेन दिन मन लगही तेन दिन फिर से स्टार्ट करबो, ऐसे करके। तो अब देखत हन कि कतका दिन के बाद स्टार्ट करही। तो अभी सुबह के समय हो चुके हे, बर्तन वर्तन ला जमात हव। अभी राते कन बर्तन ला धो के रख देथव संगवारी हो, ताकि सुबह टाइम बहुत ज़्यादा काम हो जाथे ना, तो ओकर वजह से रात के ही बर्तन ला धो के रख दे रहिथव, फिर सुबह जमात हव। अम्मा ह गैस पोछत हे, गैस ह गंदा हे त। तो एक कमेंट अउ रहिस हे संगवारी हो, तो ओला मैं क्लियर कर देथव। हालांकि बताए के जरूरत तो नहीं है, आप मन सब जानत हव, देखत हव, अउ फैमिली के मन भी सब जानत हे, नानू भी जानत हे, कोई ला बताए के, कोई सफाई दे के जरूरत नहीं है। लेकिन एक कमेंट रहिस हे कि जब आप लोग को पता था कि उसका इतना लेट से हो रहा है, तो बेड रेस्ट के लिए बोलना चाहिए था, काम नहीं करवाना चाहिए था। तो कोई काम नहीं करत रहिस हे, मतलब खाना बस बनात रहिस, कोई काम ऐसे नहीं बोल सकँव, लेकिन हाँ, हलचल रहिस हे, ओकर शरीर फुर्तीला रहिस हे। शुरू के वही 3 महीना तक जब शुरुआती रहिथे, त उल्टी लगथे, सुस्त लगथे, त ओ चीज़ म हमन ह, हमू समझे हन, अउ वो पूरा रेस्ट ही करे हे ओ समय म, शुरू के 3 महीना म। ओकर बाद से वो खुद जब ओला एक्टिव लगिस हे, ओकर बाद फिर ओह हलचल होए के शुरू करिस हे। तो खाना बस बनात रहिस हे, अउ बर्तन बिल्कुल भी नहीं धोत रहिस हे। तो बर्तन ला, सुबह के बर्तन ला बाबू धोत रहिस हे। देखो, लड़का होके भी सुबह के बर्तन ला खुद धोत रहिस हे बाबू ह। अउ दोपहर म अम्मा ह शाम के बर्तन ला दोपहर म ही खाना खाए के बाद धो लेत रहिस हे, ताकि शाम के समय म मन नहीं लगही, ऐसे करके। तो खुद धो लेत रहिस हे, बर्तन ला बिल्कुल नहीं धुलवात रहिस हे। अउ खाना बस बनात रहिस हे नानू ह, छोटे मोटे काम ला। तो वैसे करके वजन बिल्कुल भी उठाए नहीं दे हन, ओला कोई प्रॉब्लम नहीं रहिस हे, कोई भी प्रॉब्लम नहीं रहिस हे। ओकर पूरा चेकअप चलत रहिस हे शुरू से लेके अभी तक के हर चीज़ के चेकअप हो हे ओकर। तो सोनोग्राफी करे के बाद भी सबसे बड़े वाला सोनोग्राफी करवाए, बच्चा के पूरा बॉडी के एक एक चीज़ के सोनोग्राफी करवाए बर बिलासपुर भेजे रहिन हे। तो कोई भी प्रॉब्लम नहीं बता रहिस हे, बिल्कुल स्वस्थ रहिस हे नानू ह। तो बेड रेस्ट ओला बोले जाथे, जेला थोड़ा बहुत कुछ प्रॉब्लम रहे, तो ओला कोई प्रॉब्लम नहीं रहिस हे। मैडम भी बेड रेस्ट बिल्कुल नहीं बोले रहिस हे, वो बोले रहिस हे कि वजन मत उठाना। तो ऐसे करके संगवारी हो, तो हमन काम वाम ज़्यादा नहीं करवाए हन, वो खुद अपन इच्छा से ओला जेन अच्छा लगत रहिस हे तेने करत रहिस हे। तो का बोल सकथन भाई, होना रहिस हे वो चीज़ ह, अब वही चीज़ ला नहीं बात करन, है ना। थोड़ा बहुत हलचल रहना भी जरूरी है ऐसना समय म। अगर घर के काम भी नहीं करी, फिर भी से वॉक करना जरूरी है ऐसना समय म। सिजेरियन कोई, मतलब, ऐसे समय म ही करवाना चाहिए, ऑपरेशन के पारी तब आना चाहिए जब कोई प्रॉब्लम है, बिना मतलब के नहीं करना चाहिए। तो अब इतने ही बोल सकथौं। मतलब हर इंसान के थोड़ा अलग-अलग सोच रहिथे, तो कोई ला सही नहीं बोल सकन, कोई ला गलत नहीं बोल सकन, अपन-अपन बर सब सही रहिथे। तो अभी सुबह के टाइम है, तो गोलू ला अपन ड्यूटी जाना है, तो ओखर जाए के तैयारी चलत हे। पोहा बने रहिस, पोहा कहिथौं, बघारे भात बने रहिस हे, तो वही खात हन। अभी नानू बर नाश्ता बनाना है, तब तक ओला दे दिए हे लड्डू, वही छेवारी वाले। एती बर चिंटू ह छोटा भीम देखत हे। तो चलो, अभी मोर नाश्ता हो गे, नानू के मालिश वालिश हो गे, तब ओखर नाश्ता के तैयारी कर देथन। मालिश होए के बाद म ओहर नाश्ता करथे। तो अभी लड्डू खात हे, तब तक मैं ओखर बर रोटी तैयार कर देथंव। अउ का बोलथे, हाँ, गुड़ के चाय दिए जाथे। तो गुड़ के चाय अभी ओह नहीं पियत हे बहुत। अभी गर्मी के समय भी चलत हे, अउ कम से कम वही 12-13 दिन, 14 दिन ऐसे कुछ होत हे। तो अभी एती बर चाय पियल बंद करत हे, बहुत ज़्यादा गर्मी गर्मी लगथे ऐसे करके। तो अभी चलो, ओखरे नाश्ता पानी के एती बर तैयारी चलत हे संगवारी हो। तो आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। और दुख में शामिल होए बर एक बार फिर से आप मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो।